आंखियों रे मों पाणी आवे जोगो रोको पहला। राजा विक्रम आपरो पीताम्बर ले एन उण बूढ़ी माँ रे आंसू पोंछिया। के माजी, आप आंखों हूको, हीरो मने जिमाओ थे। मूं भूखो हूँ। ओ हीरो मने जिमा दो, एन थोरे बेटे री जगह आज मैं जाऊं, मैं भी थोरो बेटो हूँ। कह्यो, बेटा, मैं तो जाऊं तो मोरे नगरी रो ओ ई काम है, वारी माथे मोरा नंबर आवे। अरे। और थू मारे मेहमान है। मेहमान ने मेलो जणो मोरे सात जन्मों तक ही मोने कठी ठोड़ नी है। अरे। कह्यो, माँ, जेड़े तक अणजाण हा, जेड़े तक तो मेहमान हा। हाँ। हमें मैं आपरो बेटो हूँ। अरे। एन हमें कोई मेहमान नी हूँ। अण में न मारे में फर्क मत राखजे। ओ जेड़ो बेटो थारो है, एड़ो एड़ो मने ही बेटो जाण। हाँ। बेटो में फर्क नी वे जणे तो मने हीरो जिमा दे। हाँ। और फर्क राखे तो मने हीरो मत जिमा। मत जिमा। हाँ। तो माँ रो मन नी कह्यो कि भाई मेहमान है, इने मैं परेशान करूँ, इने मैं हीरो जिमाऊं। हाँ। एन ओ अन सो खावता। अरे। लेकिन उण राजा वीर विक्रमादित्य माडी कह्यो, हीरो मने जिमाणो पड़ी। ओहो। तो माँ एक थाळ ने मों हीरो बो घालियो है। ओहो। राजा वीर विक्रमादित्य बो मादळिया पड़तो हीरो। ओहो। एन भूखा तो है ज। ओहो। थू हाल मूं आऊं, थू हाल मूं आऊं। घड़ी एक हूँ पेट है जको दबान पूरा भर पेट खाणो खा लियो। हवे। आपरो लियो रो भालो, हाँ, हाँ। हाथ में ली री तलवार, हवे। एन घोड़ो सो बांध दियो उठे घर रे आगे। हाँ। सीधा उण भाकरी रे कने गया परा। हवे। भाकरी कने गया, राक्षस कहूँ रोज आली दवा हेवा होड़ो। ओह। सीधो आन घोंटकी झाले। अरे। बे राजा वीर विक्रमादित्य आई और राक्षस ने थोड़ी ठा है। हवे। राक्षस जिण टेम रे मों खावण हारू आयो है, ओह। उण समय रे मों अरे। राजा वीर विक्रमादित्य सेटी उबे ही भालो फेंक्यो है। ओह। राक्षस रे दे पेट रे मों भालो। ओहो। भालो पेट रे होमली साइड में लागो और लारे रीढ़ री हड्डी रे मोंकर में निकल गयो। ओहो। भालो पार हो गयो। अरे। पार होते ही राक्षस दड़दड़ी खाने हेठो पड़ ढूको। ओहो। हेठो पड़तो दड़दड़ी खातो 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 दे जमी रे माथे। ओहो। पड़तो ही वो राक्षस तो खत्म। हो गयो। भालो पन्नालाल यो पेट रे मों गयो, हमें रीढ़ री हड्डी पार कर निकल गयो। ओहो। तो जीवता क्यों रे? हाँ। राक्षस खत्म हो गयो। अरे। राजा वीर विक्रमादित्य देखियो भाई, वो हमें तो रात पड़ गई। हाँ। रात रा उण नगरी रो गेट बंद हो जावे। अरे। रात रा जावो कठे, आपे अठी हो जाओ। हाँ। मोटो डर हो राक्षस रो, राक्षस रो डर तो आपे मेट दियो। हाँ। तो आपरे कन तलवार ही, विचार देखियो, दन ऊगे मनक धणी वणी, मैं मारियो, मैं मारियो, जणो आप इयो करो, राक्षस रो माथो काट दो न ले जाओ। हाँ। तो राजा वीर विक्रमादित्य उण राक्षस रो माथो काट्यो। ओहो। राक्षस रो माथो काट न हरातिये दे माथो, मस्ती नींद ले। ओहो। हुता। हवे। हमें अड़नू राजा वीर विक्रमादित्य हुता है, दन उगो न बे 8-10 लोग उठो रवाना होया। अरे। रवाना क्यों होया? हाँ। कि भाई राते उण बुढ़िया रो लड़को उठे गयो है और उणी बे हड्डियों लाणी है, हड्डियों लान पसे कोम बिले लगा दो। हाँ। एन जला दो उणे। अरे। विधि पूर्वक जको मिनख रे जको भी रीति रिवाज जलावे नी, उण तरीके हूँ हड्डियों लान जला दो। अरे। इण वास्ते बे गया। हाँ। तो 8-10 आदमी उठे गया, राक्षस मरियोड़ो पड़्यो। ओहो। देखियो, राक्षस मरियोड़ो पड़्यो, भालो मों दबावड़ो, माथो कठे इणो। ओहो। वो न मती वो राक्षस ने मारियो जको माथो लेन गयो है। हवे। अठी उठी जोया न राजा वीर विक्रमादित्य हुता और हराती माथो देवड़ो। हवे। बे मन के मन में विचार देखियो रे, राक्षस कोई भले बीजो आयो रो, कहूँ बात है। हवे। कह्यो, है तो इंसान, पण वो माथो राक्षस रो वाढ हरोती की कर दियो। हवे। है कोई हेठो आदमी। ओहो। जणो अण राक्षस ने मार माथो दियो हराती है, एन आप अठे हूतो है। अरे। डरे ही नहीं, एड़ो केड़ो आदमी है। ओहो। जान हेलो कियो रे महाराज, आप कुण हो, बैठा हो? ओहो। तो राजा वीर विक्रमादित्य कह रो, ओ हो हो, केड़ी गहरी नींद आई है, नींद एड़ी तो मने पहली बार आई है। ओहो। कहो महाराज, आप कुण हो? हाँ। के मैं तो राजा वीर विक्रमादित्य हूँ। हाँ। के हेंगों री होश उड़ गयो एकदम। अरे। सब दौड़ पगे पड़िया, ओ हो हो, आप राजा वीर विक्रमादित्य हो। हाँ। अठे? अठे तो मैं मारे कोई काम आयो। हाँ। और मारो काम हो जाई जणो मैं पाछो जातो रहूं। अरे। के महाराज, आपरो तो काम होयो के नी होयो, लेकिन मोरो तो भलो वे गयो। ओहो। आप राक्षस ने मारियो, मारी पूरी नगरी, आ पूरी नगरी न्याल वेगी। ओहो। बाकी अण राक्षस ने मारणी वटे कोणी नी हो। अरे। राजा वीर विक्रमादित्य कह्यो, भाई, आ तो सब आपरो ही दुआ है। हाँ। और आपरे मुंडे वो शब्द निकले कि राजा वीर विक्रमादित्य पर दुख भंजन है, हाँ। तो वाकई में मैं हूँ। हवे। और मने मौको मिलियो राक्षस मारने रो, ओ तो मारो बहुत ही बड़ो अच्छो सौभाग्य है। हवे। उठे जान उण नगरी राजा ने बात करी। हाँ। कह्यो रे, अपणे नगरी में राजा वीर विक्रमादित्य आया। ओहो। और उण राक्षस ने खत्म कर दियो। अरे। राजा उठूं दौड़िया, दौड़ता दौड़ता आन राजा वीर विक्रमादित्य रे पगे पड़िया। ओहो। कह्यो रे महाराज, आप तो मारे नगरी रो दुख ही काट दियो। ओहो। वाकई में आप पर दुख भंजन हो। हाँ। और मैं आपने कई, ओ ईश्वर किण विधि उतार सको आपरो। हाँ। जो भी आप मारे कने मांगो, एड़ी वस्तु कोई मारे कने होती वे, तो मैं आपने देवण ने तैयार हूँ। हाँ। तो राजा वीर विक्रमादित्य कह्यो, हाँ। कि महाराज, ओ तो मारो काम हो। अरे। और मैं मारो काम कियो है। हाँ। कोई किणो इच्छा नहीं है, और मारे जको काम है वो आप हूँ वे कोन। अरे। मने अमी रो कूपो सहीजे, आप कने है? ना भाई। राजा शर्म आई राजा ने। हाँ। कह्यो रे, आप मांगणो कह्यो ना, अपणे कने है कोनी। हाँ। राजा कह्यो, महाराज, आ चीज तो मारे कने है कोनी। अरे। तो राजा वीर विक्रमादित्य कह्यो, नहीं वे तो कोई बात नहीं। हाँ। मारे अमी रो कूपो सहीजे, मैं दाव जटू ही लियाऊं। हाँ। राजा वीर विक्रमादित्य सीधा उण बुढ़िया कने गया। हाँ। बुढ़िया ने कहे, बुढ़िया, बधाई हो, बधाई हो। ओहो। थारो हीरो मारे काम आयो। हाँ। अरे उण हीरे रे में तो इतो गाढ़ो, मैं भालो फेंक्यो, रीढ़ री हड्डी पार करन बाहर निकल गयो। ओहो। थारो हीरो बहुत ही बढ़िया हो। इयो कर, तू आज मने हीरो रांध भळे जीमा। हाँ। बुढ़िया राजी राजी, एन राजा वीर विक्रमादित्य रो ठा पड़्यो, उण समय बुढ़िया जी पगे में पड़ गई। हाँ। राजा वीर विक्रमादित्य उण बुढ़िया ने बैठी करी, माँ, आप तो मेरी माँ हो, मैं आपरो बेटो हूँ। हाँ। आप मारा पग नी झालणा। अरे। मैं तो आपरो बेटो हूँ, आप यो करो, मने रोटी जिमा दो, झारो करा दो, पसे मैं आपरे उण बेटे ने लेवणे जाऊं। ओहो। बुढ़िया रे दो बेटा हा, मोटोड़े बेटे ने बसा दियो, हाँ। राक्षस ने मार। छोटोड़े बेटे ने उण 12 कोस सेटी एक नगरी, उठे रो राजा हो कर्ण। हाँ। राजा कर्ण रे नगरी रे मो वो नौकर लाग्योड़ो। अरे। लेकिन उणने 12 सालों ही छुट्टी नी दीनी। हाँ। हुआ भाई पन्नालाल, तो माजी पहला तो हीरो बणायो जणो आंखियों में पाणी आवे, और वो सुबह बेर को बणायो जणो तो राजी खुशी बणायो। हाँ। बहुत ही सुंदर ही हलवो बणायो। हाँ। हलवो बणान राजा वीर विक्रमादित्य ने जिमाया। हाँ। और राजा उठूं घोड़े सड़िया। अरे। घोड़े सड़िया है, हाथ में वो भालो लियो रो। हाँ। तलवार ले ली। ओहो। सीधा वण राजा कर्ण री नगरी में पूग गया। अरे। राजा कर्ण री नगरी रे मो पूगा। एन अटी अटी ये जको फिरिया, फिरतो फिरतो राजा कर्ण रे दरबार तक पूग गया। ओहो। आपरो घोड़ो तो कटे बांध दियो कि नहीं, कह्यो भाई मारे घोड़ो बांध रयो है, 2-4 दिन में पासो अटे लेवण वास्ते आव। अरे। इयो करन आपरो घोड़ो उठे बांध दियो, हंज उठे मेल दिया। हाँ। आप कहूँ कीनो, एक कोई गरीब आदमी रो रूप धारण कियो राजा वीर विक्रमादित्य। ओहो। एन राजा कर्ण री नगरी रे मो फिरे। अरे। फिरता फिरता पतो लगायो। हाँ। के भाई उण बुढ़िया रो वो लड़को उठे कटे लागुड़ो है, कई काम करे, इण बात रो पतो लगावे। ओहो। तो राजा कर्ण कहूँ करता, हाँ। उण लड़के ने कहूँ काम भळावता, आपरो जको ढोलियो है नी, हाँ। उण ढोलिये री नंगे राखणी। अरे। बीजो कई नी करणो। हाँ। राजा कर्ण रात रा 3 बजे उठे, हाँ। हिनोन हपाड़ा करे, पसे सीधा वण मोदी री दुकान जावे। हाँ भाई। मोदी री दुकान जान लूण मिर्च ले, हाँ। मसालो ले। ओहो। राजा कर्ण। हाँ। मसालो ले और पसे आपरे शरीर री सोमड़ी जटे जटे जगह जगह सीरे। ओहो। उण सोमड़ी सीर, सोमड़ी रे मो वो मसालो भरे। अरे। पसे सीधा आपरे दरबार हूँ बाहर निकले, एन एक मोटो एक देवी रो मंदिर। ना होय। उण देवी रे मंदिर धके जा, एन मोटो कड़ाव सड़ूड़ो। हाँ। उण कड़ाव रे मो 500 मण तेल नोवे। नोवे। 500 मण तेल नो आपरो, एन बळीतो लगावे। हाँ। बलीचो लगावे जणो वो तेल उकळे। अरे। उकळते तेल रे मो राजा कर्ण उणे मोय पड़े। ओहो। मोय पड़े, पसे हगळा भूंजी जावे। हाँ। पसे बा देवी डग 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 हसन प्रकट वे। प्रकट हो एन पसे उणने राजा कर्ण ने पूरे ने खा जावे। हाँ। उणने पूरे शरीर ने खान हाडकियों हाडकियों लारे बसे। हाँ। पसे कई करे, पाड़े अमी रो कलश पड़्यो। हाँ। उण अमी रे कूपे उण हाडकियों रे माथे नवावे और उणने बाद में वो पासो राजा कर्ण जीवतो वे जावे। ओहो। राजा कर्ण जीवता हो जावे, एन पसे देवी वो पारस ले परो अन राजा कर्ण के आपरे होनो कितो सहीजे, के मारे किलो सहीजे। वो पारस इयो लोह रे माथे गरड़े, किलो होनो बणान राजा कर्ण ने हाथ में दे दे। ओहो। के ओ होनो आप लेन जाओ। राजा कर्ण वो होनो लावे, पसे वो उण होने रो दान करे। ओ नेम, जड़ तक उण ढोलिये री नंग राखे वो बुढ़िया रो बेटो। अरे। हमें बुढ़िया रे बेटे ने यो ठा नी। हाँ। के राजा कर्ण रात रा जावे ही दूरे। ओहो। कोई ध्यान नी, वो तो आपरे मगन हूँ बैठो उठे, हाँ। ध्यान राखे। हाँ। एक दिन अड़नू तो राजा निकलिया न अड़ने हूँ राजा वीर विक्रमादित्य उठे दरबार रे में रात रा पूग गया। अरे। और उण लड़के ने पूछ्यो, भाई, थू अठे? तो के मैं अठे, आप कुण हो? के मैं राजा वीर विक्रमादित्य हूँ। ओहो। तो लड़के रे नाम हुणियोड़ो के महाराज आप अठे? तो के मैं आपने छोड़ावण वास्ते आयो हूँ। ओहो। तो के महाराज आप मने नी छोड़ा सको, मने घर मेले कोनी। हाँ। तो इयो क्यों करे, ए मारा कपड़ा पहर दे थू, हाँ। थारा कपड़ा पहर दूं मूं। अरे। मैं अठे ऊभो रह जाऊं, थू थारे जा परो। हाँ। और राजा कठे जावे, कीकर जावे, कऊं काम जावे, इण बात रो मैं पतो लगाऊं, मैं आप ही निवड़ो, थू थारे थारे रस्ते जा परो। तो राजा वीर विक्रमादित्य आपरे पहरुड़िया कपड़ा तो दे दिया उण लड़के ने, अरे। और लड़के रे पहरुड़िया कपड़ा पहर लिया आप। ओहो। वाह भाई, वो लड़को तो उठूं रातों रात निकलियो दे आपरे घरे। ओहो। लड़के ने घरे आवतो देख ने बुढ़िया राजी हुई रे, वाह रे बेटा वाह, वाह रे बेटा वाह। वाकई में ही मारो वो बेटो, एन मारे मोटोड़े बेटे ने मो भी नी जीवतो राख्यो, हाँ। एन थने छोड़ा लायो रो। हाँ। 12 सालों थू घरे आयो है। अरे। मारे तो रो रो न आंखों ही फूट गई। ओहो। हमें बा बुढ़िया मन में राजी हुई न उठे आराम हूँ खावे पिए। एन अठीनू राजा कर्ण बे रवाने होया नी, हाँ। तो राजा वीर विक्रमादित्य लार लार रवाने होया। हाँ। तो वे मोदी री दुकान गया, उठे वो मसालो लेन आपरे सोमड़ी सीर मसालो भरियो। हाँ। पसे बे तेल लियो, तेल नोयो उण कड़ावा रे मो, कड़ावा रे मो तेल उकाळ मो पड़े न पसे बा देवी प्रगट होन खावे। पसे राजी होन के मांग राजा मांग, राजा के मारे किलो होनो सहीजे, तो किलो होनो पारस कने, पारस गरड़ परो किलो होनो बणा दे दे, लेन आन पासा दान करे। ओए। राजा वीर विक्रमादित्य ने बात रो ठा पड़ गयो कि ओहो, है तो अण बात में राज। ओए। तो राजा वीर विक्रमादित्य तो आप पासा आन एक पाए कठी गया परा। हाँ। अठीऊं पन्नालाल राजा कर्ण पासा आया न उठे नौकर है ही नी। ओहो। कह्यो, अरे मारो नौकर कठे गयो? अरे। अठी अठी जोयो, कोई नौकर न को साकर कोनी नी। अरे। तो राजा कह्यो, भाई आपणे बीजो नौकर राख देऊं। हाँ, हाँ। बीजो कहूं। अठीऊं राजा वीर विक्रमादित्य ने देख्या नौकर रूप में, कह्यो, भाई कठे क्यों फिरे, मारा नौकर रह जाएगा? ओ नौकर क्यों करो? हाँ। नौकर रह जाऊं, लेकिन आज नी, कल मैं आऊं आपरे दरबार में नौकरी करने वास्ते। ओहो। आज को आपने एकलो रहणो पड़ी। अरे। तो राजा कर्ण देख्यो, आज का आप एकला रह जाऊं, काले आपणे नौकरी करने वास्ते वो आ जाई। ओहो। इयो नी ठा, कर्ण ने ठा पड़ जावे कि राजा वीर विक्रमादित्य है तो पगो पड़ जावे। ओहो। क्यों? राजा वीर विक्रमादित्य सम्राट हा। ओहो। लेकिन राजा कर्ण ने ठा कोनी। हाँ। और राजा वीर विक्रमादित्य ने सब ध्यान पड़ गयो कि कर्ण बहुत तपावे आपरो शरीर, उकळते तेल में पड़े, लेकिन वो रोज रो काम खोटो है। ओहो। अब कर्ण रो दुख आठ नौ काटे कीकर? अरे। तो राजा दूजोड़े दिन 2 बजे उठूं निकलिया। ओहो। कुण? राजा वीर विक्रमादित्य। हवे। देखियो, मोदी री दुकान जावे ने पसे तेल लेन कड़ावा नावे, जकी हागी विधि करो आप ही के। हवे। तो राजा विक्रम उठूं निकलिया। ओहो। सीधा मोदी री दुकान गया। हवे। घणो हारो मसालो लियो। हवे। आपरे शरीर में जठे जठे सेक लगा लगा ने मोय मसालो भर दियो। हवे। पछे सीधा गया तेल लेवणे। हाँ। तेल ले जा और 4-5 मण तेल उण कड़ाव रे में नो दियो। ओहो। पछे अग्नि सेतन करी, वादी बाळ्यो। हवे। एन तेल आडे उकाळे होयो है, माथे आग लागण ढूकी है। हाँ। उण समय रे में राजा वीर विक्रमादित्य उण तेल रे में कूद गया। ओहो। तेल रे में कूदिया जेड़े देवी प्रगट हुई, प्रगट होन उण बारे लेन खावणा हुरू किया। ओहो। खा न हाडकियों री। ओहो। तो वो अमी रो कलश पड़्यो। ओहो। कलश अमी रस माथे वरसायो है, एन राजा वीर विक्रमादित्य पासा जीवता वे गया। देवी कह्यो, मांग, मांग, मांगे जको ई दूं, आज मैं थारे माथे खुश हूँ। ओहो। और आज मने जीमण में बहुत टेस्ट आयो। ओहो। राजा वीर विक्रमादित्य, हाँ, कह्यो, देवी, अगर मारे माथे बहुत ही ज्यादा खुश हुए तो मने वरदान दे दे। हाँ। तो के जा वरदान दिया? नहीं, दो वरदान दे, दो वरदान। और दो वरदान दे, मने वचन दे, मैं दो वरदान थारे कनूं मांगूं जकी चीज मने देणी पड़ी। हाँ। देवी कहे, जा, मैं थने दो वरदान दिया। अरे। तू मांगे जकी चीज मैं थने दे दूं। हाँ। तो दो वरदान दिया, और पहले वरदान में तो कऊं मांग्यो पन्नालाल, हाँ। के मने अगर देती वे तो पारस दे दे। ओहो। जको मैं मारे आप ही होनो बणाऊं, एन आप ही काम में लेऊं। हाँ। देवी तो वचनबद्ध होगी। हाँ। वो पारस राजा वीर विक्रमादित्य ने दे दियो। और दूजोड़ो वरदान, मने ओ अमृत रो कलश चाहिजे। ओहो। मैं अमृत वास्ते ही मारी नगरी छोड़न आयो, मैं राजा वीर विक्रमादित्य हूँ। ओहो। और देवी राजी राजी वो अमृत कलश ही वचन रे अनुसार राजा वीर विक्रमादित्य ने दे दियो। राजा अमृत रो कलश एन वो पारस ले एन वो कड़ाव ऊंधो मार, आ वादी बुझान कड़ाव एक पाए फेंकन पासा आपरे उण ठिकाणे गया आपरा। अड़नू राजा करण बैठा होया। सीधा मोदी री दुकान गया, मसालो लेवण ढूका, मोदी कह्यो, मसालो हमार लेन गया। अरे कुण आयो? मैं कोन आयो भाई, मैं तो काल आयो हूँ। नहीं, नहीं राजा, आज आप हमार थोड़ी चीज पहला आया। तो के नहीं, नहीं, नहीं आयो। राजा करण देखियो, अरे मैं आयो तो कोनी, मारी जगह बीजो तो कोनी आ नहीं सके अठे। एड़े उकळते तेल में कुण पड़े? देख नहीं डरे सा। आगे तेल लेवणे वास्ते गया पीपा न बे तेल आला ही कह रहे, हमार लेन गया तेल। राजा करण कह रे, अण बात में कोई राज है। अरे। ठेठ उठे गया न कड़ायो तो ऊंधो पड़्यो। ओहो। वादी बुझावड़ा ना उठे तो राय सको मडूड़ो पड़्यो। राजा मन में विचार देखियो रे, आ केड़ी करी। राजा मन रे में उदास होया। अरे। एनी हमें होनो कटूं बैठो। रोज रो नेम है आपणे बैठणो नो, बैठो कहूँ हमें। हाँ। मांगण आलो देवो कहूँ। अरे। उठे आ ना आपरे ढोली रे माथे बोला बोला बैठा। हाँ। एन मन रे में होश करियो। अरे। जेड़े न राजा वीर विक्रमादित्य दिन उगती दरबार रे में पूग गया। ओहो। कह्यो, राजा मोड़ा क्यों बैठा? ओहो। राजा उण नौकर समझता राजा वीर विक्रमादित्य ने। हाँ। राजा करण कह्यो, भाई मोड़ो तो मैं ही हूँ। हाँ। थने कह्यो मारे होंदा नी लागे। अरे। कह्यो, राजा बात तो करो, बात मैं थने कहणे कहूँ, भाई थू मारो नौकर है। अरे मैं नौकर हूँ तो कहूँ, मैं भी तो एक इंसान हूँ, बात करो कनी। हाँ। बात आ है, मैं रोज सोनो दान में दूं किलो किलो। हाँ। आज मारे कने सोनो नी है। अरे। तो सोनो लावो कटूं थे? तो के लाऊं तो मैं कहूँ कटूं। नहीं, नहीं, मने बता दो, मने हैंग ठा है, थे कटूं लाओ। थे शरीर ने बहुत दुख देवता, इण वास्ते आज देवी कनूं मैं ओ पारस लेन आयो रो। ओहो। और यो मारे पारस मारे कने लो, ओ पारस आप रे वास्ते। ओहो। थारे कितो होनो बणावणो है, जितो आप दान करो, इतो ही बणावणो। हाँ। जितो लो लावणो, उण लो रे माथे खड़को ठोकणो पारस रो, वो होनो बण जावे। अरे। अन आप रे नगरी रे में आप दान देता रहिजो। अरे। ओ है कलश। हाँ। वो देवी कनूं मैं मांग ले आयो। कलश री जरूरत है मारे और पारस री जरूरत है आप रे। ओहो। तो पारस लो रो थे न कलश है मारे। हाँ। अन मैं लेन जाऊं। अरे। राजा करण देख्यो रे, ओ तो नौकर हो, नौकर कहूं करे कलश ने, एन ओ लायो कीकर? ओहो। कह्यो, आप हो कुण? के मैं राजा वीर विक्रमादित्य हूँ। ओहो। राजा करण है जो पगां रे मों पड़ गया। अरे। कह रे, आप राजा वीर विक्रमादित्य हो। और मारी नगरी में आपने मैं हाथ जोड़ूं, एन मारी बात राखता हो तो आज घाटे रहणो पड़ जा आपने। हवे। तो राजा वीर विक्रमादित्य राजा करण रे कहणे हूँ एक रात उठे और रिया। ओहो। और मन तन री बातों करी, एन दोनों रे गला गदगद वे गया। ओहो। राजा कर्ण रो दुख राजा वीर विक्रमादित्य काट दियो। अरे। उण बुढ़िया रा दोई बेटों ने पासा घरों मिला दिया। आहा। उण राक्षस ने मार दियो। आहा। और ब्राह्मणी ने जीवता करने वास्ते वो कलश उठूं ले अमृत आलो सीधा उण बुढ़िया रे घरे आया। ओहो। बुढ़िया रे घरे बुढ़िया हूँ मिल एन आपरे उजनी शहर पूग गया। ओहो। अबे उजनी शहर पूगा है। हवे। एन अड़नो पन्नालाल 6 महीना पूरा होण ढूका। ओहो। एन अड़नो ब्राह्मण देवता घरे आया है। ओहो। ब्राह्मण देवता घरे आया ने हाडकियों पड़ी। अरे। ब्राह्मण देवता रे आंखों में पानी आयो, रे म्हारी स्त्री पतिव्रता, मैं घणो ही ना दियो राजा वीर विक्रमादित्य ने, मने मत मेलो। ओए। और मने माडी मेल्यो। अरे। एन आ म्हारी स्त्री खत्म वेगी, हमें करो कई, मैं मुंडो के में घालो? ओए। जेड़े राजा वीर विक्रमादित्य पूग्या, कहो महाराज भला पधार्या, आप होश मत करो। ओए। मैं आपरी इण स्त्री ने पाछी जीवती करूं और तन मन री बातों थोरे स्त्री बात बताई, मने तो अण बात रो ध्यान नहीं है। तो पन्नालाल बे हाडकियों हेंग जोड़ी है। हाँ। और उणे बाद में वो अमी रो कूपो लायो है नी, बुण हाडकियों रे माथे नोयो है। हाँ। एन पासा होले होले मोस माथे सड़तो, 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 सड़तो समड़ी आई है, समड़ी आने जको एकदम बा ब्राह्मणी बैठी वेगी। ओए। ब्राह्मणी जीवती हो गई और ब्राह्मण देवता हाथ जोड़ प्रणाम किया, हे राजा, आ बात हुई कीकर, मने बात बताओ। हाँ। तो राजा के आपरी ब्राह्मणी ने जी पूछो, मने अण बात रो ठा कोनी। हाँ। ब्राह्मणी आपरे मों जकी घटना घटी ही नी पन्नालाल, हाँ। बा ईज बात बताई। अरे। कहो पतिदेव, आपरो फोटो हो, एक समय मों आग लागी, मैं आपरे फोटो रे कने आई कि आप बाहर निकलो तो मैं ही बाहर निकलूं। ओहो। लेकिन आप तो बाहर निकलिया कोनी। अरे। कहो रे गेली, हो तो फोटो हो, के फोटो हो तो कहूँ हो तो आपरो। हाँ। तो मैं तो उण फोटो ने ही म्हारो पति मानती। हाँ। तो आप बाहर नी निकलिया जणो मैं आपरो फोटो पकड़ने बैठी री और आग रे मोय जळन राख फेंकी। ओहो। तो राजा वीर विक्रमादित्य उण ब्राह्मणी ने पासी बैठी करी। हाँ। और ब्राह्मण देवता ने कहो, कीकर आप हगपण बीजो करियो? कि हाँ, हगपण मैं करन आयो। हाँ। तो ब्राह्मण देवता हगपण कियो, उण हिसाब हूँ राजा वीर विक्रमादित्य उण लड़की रो ब्याव कर दियो। ओहो। एन इण प्रकार हूँ उण ब्राह्मण नो दुख काट्यो राजा वीर विक्रमादित्य। ओहो। और इती बात कर उण पूतळी कह्यो राजा भोज ने, राजा, वे हा राजा वीर विक्रमादित्य, एक ब्राह्मण नो दुख काट्यो, एक बुढ़िया रो दुख काट्यो और राजा कर्ण रो दुख काट्यो। एड़ा पर दुख भंजन राजा वीर विक्रमादित्य और न्यायिक राजा, बोरा न्याय सुण सारू देव, दानव, मानव, यक्ष, किन्नर, नाग सब लालायित होता और हर टाइम उणने हाजरी में रहता। अरे। तो आप भी एड़ो न्याय करो, पसे इण गादी रे माथे बैठने आया करो। हाँ भाई। तो पन्नालाल अपने हैंग भाई सेणा हूँ हाथ जोड़न विनम्र निवेदन है, आपने आ बात केड़ी कोई लागी? अगर आपने वो वीडियो पसंद आयो होवे तो वीडियो ने लाइक कर देजो, चैनल ने सब्सक्राइब कर लीजो, घंटी रो बटन दबान ऑल माथे सेट कर देजो। आज री बात आपने आशा करूं बहुत ही बढ़िया लागी वेला, लेकिन मैं तो वीडियो बनायो है बढ़िया ही कहवाला। आप हुणन बता दीजो आपने वो वीडियो केड़ो लागो। तो हुंकारा दे अपने हाथे आज भाई पन्नालाल, मैं हूं आपरो साथी चंपालाल बामणी। पासा मिलोला अगले दिन एक नई वीडियो रे हाथे। जद तक आप सबने।